बहिनी, श्रोता समाज, चलिन भाई सती कथा के भाग 2 में। अच्छा। मानस प्रेमी श्रोता समाज, अभी तक तो आप मन सती भाग 1 में महान सती माता अनसुईया के कथा, अच्छा। महान माता रत्नावली के कथा, महान सती माता सावित्री के कथा, जगत माता जानकी के सुंदर वो कथा श्रवण कीर्तन करे के शुभ अवसर मिले रहिस। मानस प्रेमी श्रोता समाज, मैं आप मन के समक्ष एक महान सती माता बेहुला के सुंदर वो कथा रखत हूँ भाई। अच्छा। ये संसार में आज वो सती माता, आज वो महान ज्ञानी, महान दानी मन तो नहीं हे, पर नाम, ऐश्वर्य, कीर्ति आज अमर हे, आज जीवित हे। मानस प्रेमी श्रोता समाज, वही सती भाग 2 के एक सुंदर कथा ला मैं रखत हूँ, महान सती माता बेहुला के कथा। अच्छा। तो चलिन भाई, महान सती माता बेहुला के वो सुंदर कथा में। सुन संगवारी तोला सुनावं, सुन संगवारी तोला सुनावं, नारी के महिमा हवय अपार, काला बतावं मैं नारी महिमा। ये काला बतावं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। मानस प्रेमी श्रोता समाज, चलिन भाई, महान सती माता बेहुला के वो सुंदर कथा में। अच्छा। कथा बतावत का हे भाई? एक नारी हे, एक नारी हे सती बेहुला, पति प्राण बर ध्यान लगाय, गोदी म लेके लाश पति के, गोदी म लेके लाश पति के, गंगा घाट में पहुंचे जाय, काला बतावं मैं नारी महिमा। ये काला बतावं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। ये बचन मानिन नेता धोबिन के, बचन मानिन नेता धोबिन के, संग पति के सुरपुर जाय, सात सुर संग राक्षसी थी। ये सात सुर संग राक्षसी थी, नाच गावे भजन सुनाय, काला बतावं मैं नारी महिमा। ये काला बतावं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। ये सब देवता संग मनसा देवी, सब देवता संग मनसा देवी, आशीष देवे मन हरषाय, माटी के काया में प्राण समावे। ये माटी के काया में प्राण समावे, सती नारी सन्मान ल पाय, काला बतावं मैं नारी महिमा। ये काला बतावं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। ये देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावं मैं नारी महिमा। मानस प्रेमी श्रोता समाज, एक शिव भक्त राजा रहिस भाई। अच्छा। वो शिव भक्त राजा हे तेन भगवान भोलेनाथ जी के रात दिन ओकर पूजा पाठ में लगे रहय। अच्छा। एक दिन होथे का कि सर्प मन के देवी मनसा देवी हे तेन शिव भक्त राजा के पास में आके कहे, "ए राजा, जेन जगह में तैं शिव जी के भक्ति करथस, जेन जगह में तैं शिव के पूजा पाठ करथस, ओकर जगह में तैं मोर पूजा पाठ कर।" शिव भक्त राजा कहे, "हे देवी, मैं शिव जी के भक्ति ला त्याग नहीं कर सकंव। जब से मोर मन में शिव जी के प्रति श्रद्धा होय, तब से आज तक ये भक्ति ला करत हंव, मोर जीवन पर्यंत ये भक्ति ला निभाहूं। अच्छा। मैं आपके भक्ति के तरफ, आपके पूजा पाठ के तरफ मैं अपन मन ला नहीं लगा पांव।" मनसा देवी, सर्प मन के देवी कहे, "ए राजा, अगर कहूं तैं मोर बात ला, मोर कहना ला कहीं नहीं माने, तो तोला बड़ा नुकसान उठाए लगही, तोर बड़ा हानि होही।" कहे, "देवी, चाहे नुकसान मोर कुछ भी होवय, पर मैं शिव जी के भक्ति के त्याग नहीं कर सकंव।" मानस प्रेमी श्रोता समाज, सर्प मन के देवी हे मनसा देवी, अतका कहि के भाई निकल जथे। वो शिव भक्त राजा के सात पुत्र रहिथे भाई। सात पुत्र में छह झन ओकर पुत्र ला, अच्छा। वो सर्प मन के देवी मनसा देवी हे, तेन एक एक करके, एक एक करके डस देथे। मानस प्रेमी श्रोता समाज, शिव भक्त राजा हे, तेन बड़ा दुखी हो जथे। अच्छा। कहे, "भगवान, ये मैं का करंव? ये सर्प मन के देवी मनसा देवी हे, तेन आज मोर से अतिक बड़े बदला लेवत हे, एकर भक्ति नहीं करेंव, एकर सेती कि मोर छह झन पुत्र ला ये डस दिस। अब मोर एक सातवां पुत्र बचे हे, मैं का करंव?" राजा हे तेन भाई अपन गुरु महाराज ला, पंडित ज्ञानी मन ला बुलाय के विचार करवाथे, कहे, "हे गुरु महाराज, हे पंडित, हे ज्ञानी हो, मोला कोई सलाह दव, अच्छा। मोला कोई विचार दव। मोर मात्र एक ही पुत्र बचे, ये डीह के दिया बरइया, ये राजपाट के चलइया, अब मोर कोई संतान नहीं हे। छह झन मोर पुत्र ला तो सर्प मन के देवी मनसा देवी तेन डस दिस। ये पुत्र ला बचाए खातिर बर कोई उपाय बताव।" पंडित ज्ञानी मन राजा ला कहिस, कहे, "महाराज, आप एक काम करो। महाराज, आपके जेन पुत्र, एक पुत्र बचे हे, ओकरो तो अइसे हस्तरेखा बतावत हे कि एकरो जेन मृत्यु हे, ये तो सर्प के ही द्वारा हे। अच्छा। पर एकर पहिली अगर आप कोई विचार करहू, कोई उपाय करहू, तो आपके ये पुत्र हे, वो बच सकथे।" राजा हे तेन वो पंडित के बात ला सुन के भाई, ओकर मन के विचारधारा ला सुन के कहे, "गुरु महाराज, मोला कोई रास्ता बताव।" कहे, "हे राजन, तैं एक काम कर, ये राजकुमार के लिए तैं लोहा के महल बनवा दे, अउ लोहा के महल बनवा के जगह जगह जड़ी बूटी ला रखवा दे, ताकि सर्प हे तेन महल के भीतर प्रवेश मत कर सके।" राजा ला का के कमी भाई, राजा हे तेन तुरंत कारीगर मन ला बुलाय के आदेश दे दिस, आज्ञा दे दिस कि लोहा लोहा के महल तैयार कर दो। अच्छा। लोहा लोहा के महल बनना चालू होगे भाई। जब महल बनवात रहिसे, वो समय सर्प मन की देवी मनसा देवी तेन आके कारीगर ला कहे, "ए कारीगर, तैं एक काम करबे भाई, एक जगह तैं छोटे से छिद्र रख दे, बिला रख दे। अच्छा। अउ ओमा तैं लोहा के जगह में कोयला ला डाल दे। लोहा काला, कोयला काला। राजा ला ये पता नहीं चले।" वो सर्प मन के देवी हे तेन कारीगर ला प्रलोभन दे के भाई, ओकर मन में लालच के भाव ला दे के ओकर मन ला अपन तरफ खींच लिस। अच्छा। कारीगर हे तेन सर्प मन के देवी मनसा देवी के कहना बात ला मान लिस। सुंदर महल तैयार करे के बाद एक जगह छिद्र रख के कोयला ला डाल दिस। महल तैयार होगे भाई, जगह जगह, जगह जगह जड़ी बूटी के छिड़काव कर दिस। राजा हे तेन सुंदर महल बने के बाद अपन पुत्र के, छोटे संतान के सुंदर शादी बिहाव के रचना ला रच। अच्छा। शादी बिहाव होए के पश्चात जब बेहुला हे तेन राजमहल में प्रथम दिन पहुंचिस, जइसे भाई आज भी सुंदर बर बिहाव होए के पश्चात पहिली दिन घर ला जइसे आज भी सौंपथन ना, ठीक उही प्रकार के राजकुमार ला प्रथम दिन घर सौंपिस, महल ला सौंपिस। अच्छा। राजकुमारी राजकुमार महल के भीतर में प्रवेश, सुंदर निद्रा अवस्था में हावय, उही समय भाई वो सर्प मन के देवी मनसा देवी हे, तेन सर्प रूप धारण करके वही बिल के पास से प्रवेश कर लीस। अउ प्रवेश करे के बाद राजकुमार ला डस देथे। अच्छा। भाई, राजकुमार हे तेन वो समय तड़फे ला लगथे। राजकुमार के तड़फना ला देखथे वो समय रानी बेहुला हे तेन, रानी बेहुला हे तेन भाई बड़ा व्याकुल हो जथे। कहे, "स्वामी, स्वामी, ये तुमन ला का होगे स्वामी, ये का करत हो?" अउ जइसे वो रोना गाना चालू करथे भाई, वो समय नजर परथे कि सर्प हे तेन वही छिद्र से बाहर निकले। अच्छा। रानी हे तेन राजमहल के भीतर में कलप कलप के रोवत हे, तड़प तड़प के रोवत हे, कहे, "स्वामी, आज तुमन मोला छोड़ के चल देव स्वामी, आज निर्मोही बना देव स्वामी, आज तुमन मोला त्याग देव।" हाँ। वो रानी हे तेन भाई बेहुला हे तेन तड़प तड़प के रोवत रहिथे, बिलखत रहिथे, चिल्लावत रहिथे। प्रातः होथे भाई, राजमहल में पूरा कोहराम मच जथे। अच्छा। राजमहल के भीतर नगर में पूरा हर तरफ भाई दुखी के लहर तेन फैल जथे। हाँ। सबके सब शोक मनाए लग जथे। राजा हे तेन राजमहल में पहुंचथे भाई। अच्छा। अपन पुत्र ला देख के भारी दुख मनाथे, कहे, "वाह भगवान, तोर कइसन लीला हे।" हाँ। आज एक झन मोर पुत्र बचे रहिसे, एक झन मोर डीह के दिया बरइया बचे रहिसे, ये राजपाट के चलइया बचे रहिसे, उहू ला ये सर्प मन के देवी मनसा देवी तेन डस दिस। अच्छा। रानी तेन अपन पिताजी, अपन ससुर के पाँव तरी गिर गिर के रोवत हे, बिलखत हे, चिल्लावत हे। मानस प्रेमी श्रोता समाज, राजा हे तेन नगर निवासी ला, अपन जतेक भी मंत्री हे तेन ला आदेश दिस कि भाई, ये शव ला ले जाए के तैयारी करो। राजा के आदेश पाते ही भाई, शव ला शमशान घाट लेगे के तैयारी चालू हो गे। अच्छा। माता बेहुला हे तेन अपन ससुर के चरण में गिर के कहे, "पिताजी, पिताजी, मैं ये सुने पिताजी कि सर्प मन के डसे ला जलाए नहीं जाए। पिताजी, मोर स्वामी ला जलाओ मत, पिताजी, मोर स्वामी ला जलाओ मत। पिताजी, मोर स्वामी ला मोला दे दो। मोर एक ठन विनती हे पिताजी, मोर एक ठो अर्जी हे। पिताजी, मैं आप ला वचन देवत हों पिताजी, मैं अगर सच्चा मन से अपन पति के सेवा भाव करे हों, अपन पति ला ही तन मन से, क्रम से, वचन से सच्चा स्वामी माने हों, अच्छा, तो मैं आप ला वचन देवत हों कि मैं अपन पति ला जीवित अवस्था में पुनः लेके आहूं। पर पिताजी, मोर लिए आप एक काम कर दो, आप केला की एक नाव बनवा दो।" अच्छा। मानस प्रेमी श्रोता समाज, वो समय पंडित ज्ञानी मन सती माता के बात ल सुन के भाई कहे, "राजन, ये बेटी पुत्री ये जेन बेहुला कहाथे, एकर बात ल तो मान लो।" राजा हे तेन भाई ब्राह्मण देवता के वचन ल सुन के सुंदर केला के नाव बनवा दिस। अच्छा। अउ केला के नाव बनवा के सौंप दिस भाई। केला के नाव के ऊपर में माता सती माँ बेहुला हे तेन सुंदर बैठिस अउ बैठे के पश्चात अपन पति के शव ला अपन गोदी म लेके, सिर ला गोदी म लेके गंगा नदी के धारे धार, धारे धार बोहाए लगिस। अच्छा। प्रवाहित हो। गंगा नदी में भाई नाव हे, केला के नाव, तेन धारे धार, धारे धार बोहावत जात हे। हाड़ मांस के बने काया भाई, हाड़ मांस के बने ये शरीर। पानी जहां परिस गल गल के गिरना चालू हो। अच्छा। हाड़ मांस के बने काया में कीड़ा पड़ना चालू हो गे, पर माता बेहुला के मन जरा से भी विचलित नहीं होइस भाई। माता बेहुला हे तेन ओला पानी में धो धो के, धो धो के भगवान के चरण कमल में अपन श्रद्धा पुष्प ला अर्पित करे चले जात हे। अच्छा। धारे धार, धारे धार जब जात रहिथे तो देखथे का, एक जगह एक देवी हे तेन कपड़ा ला लेके, अपन छोटे से बच्चा ला साथ म लेके पहुंचे रहिथे गंगा घाट। अच्छा। जब वो कपड़ा ला धोवत रहिथे, त ओकर छोटे से एक बालक हे, वो बहुत परेशान करथे। ओला कपड़ा ला धोवन नहीं दे। वो देवी हे तेन, वो धोबिन हे तेन, अपन मंत्र शक्ति से भाई, वो छोटे से बच्चा ला, अच्छा, खतम कर देथे, मार डरथे। माता बेहुला ये सारी दृश्य, सारी नजारा ला देखत रहिथे। मारे के बाद में जब ओकर काम होथे, तब वही अपन मंत्र शक्ति से वो देवी हे तेन, वो धोबन हे तेन, पुनः अपन बच्चा ला जिलाय के भाई वापस जाय ला धरथे। माता बेहुला के जी म जी आथे। हाँ। माता बेहुला सोचथे, हाँ, ये देवी में जरूर कोई शक्ति हे। हाँ। एकर शरीर में जरूर, ये देवी में जरूर कोई शक्ति हे। हाँ। जेन आज अपनेच बच्चा ला मारे के बाद में जिला के वापस जाथे, हाँ, तो जरूर ये मोर सहायता, मोर सहयोग ला कर सकथे। हाँ। अरे भाई, आज तक तो मैं ये देखे रहेंव, हाँ, का कि माता कुमाता नहीं होवय। हाँ, हाँ। अरे ये कइसन महतारी होही जेन अपने औलाद ला, अपने बच्चा ला मारे के बाद में, हाँ, अउ जीवित करके पुनः वापस ले जाथे। हैं? हाँ। अरे पूत कपूत होथे कहिके सुने रहेंव, हाँ, बाप ह खुड़बाप होथे कहिके सुने रहेंव, अच्छा, पर माता कुमाता कभू नहीं होवय। हाँ, हाँ। पर ये आज मैं पहली बार देखत हंव। हैं? हाँ। मानस प्रेमी श्रोता समाज, माता बेहुला अपन मने मन अइसे सोच के भाई वो देवी ला आवाज लगाथे, कहे, "हे माता, हे माता, हे माता।" माता बेहुला के आवाज ला सुन के वो धोबिन हे तेन उही जगह खड़ा हो जाथे। अच्छा। कहे, "देवी, का बात हे? काबर तैं मोला आवाज लगाय?" कहे, "हे माता, मैं तो आज तक ये देखे रहेंव माँ कि माता कुमाता नहीं होवय, हाँ, पर तैं कइसन महतारी, हाँ, जेन अपने बेटा ला मारे के बाद में तैं जिला के वापस ले जात हस। अच्छा। जरूर तोर में कोई शक्ति हे दाई, दाई। हाँ। मैं पति सुख ला नहीं जानेंव माता, मैं पति सुख ला नहीं जानेंव। प्रथम दिन ही मैं राजमहल में प्रवेश करेंव। हाँ। प्रथम दिन ही मोर स्वामी ला, मोर पति ला सर्प मन के देवी हे तेन, सर्प हे तेन डस दिस दाई। अच्छा। हे माता, तैं मोला पति सुख पुनः प्राप्त करवा सकथस दाई, तोर में वो शक्ति हे। हाँ। मोर पति ला तैं पुनः जीवित कर सकथस। हाँ। वो नेता धोबिन हे तेन कहे, "बेहुला, हाँ, अगर तैं अपन पति ला पाना चाहत हस ना, तो तोला एक काम करे ला लगही। सर्प मन के देवी मनसा देवी ला प्रसन्न करे ला लगही। अउ ओला प्रसन्न करे खातिर बर तोला देवलोक में जाके नाच गान करे ला लगही।" अच्छा। माता बेहुला हे तेन कहे, "देवी, अपन पति ला प्राप्त करे खातिर, अपन पति ला पाए खातिर बर, चाहे कुछ भी कार्य करे बर होही, मैं सब कुछ करे बर तैयार हंव।" हाँ। माता बेहुला हे तेन अपन मन में ठान के भाई नेता धोबिन ला कहे, "हे माता, मोला का करना हे?" कहे, "तोला नाच गान करना हे। अच्छा। अउ नाच गान करके मनसा देवी ला प्रसन्न करना हे।" हाँ। कहे, "ठीक हे माँ, मैं वो काम करे बर तैयार हंव।" मानस प्रेमी श्रोता समाज, माता बेहुला हे तेन देवलोक में अपन पति के शव ला साथ में लिए पहुंचथे भाई, अउ वहां जाके अतका नाच गान करथे, अतका नाच गान करथे, जइसे चंद्रलोक में चंदा नाचे, सूर्य नाचे आकाश में। चंद्रलोक में चंदा नाचे, सूर्य नाचे आकाश में, झूमर झूमर के बेहुला नाचे, पति प्राण की आश में। हाँ। मानस प्रेमी श्रोता समाज, माता बेहुला हे तेन अपन पति ला प्राप्त करे खातिर बर, अच्छा, अतका नाच नाचिस, अतका नाच नाचिस भाई कि नाचत, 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 नाचत माता बेहुला हे तेन बेहोश हो जाथे। हाँ। वो समय ओकर नचई, ओकर स्थिति ला देख के, हाँ, सर्प मन के देवी मनसा देवी हे तेन, हाँ, प्रसन्न हो जाथे। हाँ। अउ प्रसन्न होके कहे, "बेहुला, हाँ, मैं तोर पति भक्ति से बहुत प्रसन्न हंव। बेहुला, हाँ, जा बेहुला, मैं तोर पति के प्राण ला पुनः वापस करत हंव। अच्छा। जा तैं अपन पति के प्राण ला, हाँ, प्राप्त कर।" हाँ। मानस प्रेमी श्रोता समाज, हाँ, माता बेहुला के, हाँ, जेन पति हे तेन, हाँ, जेकर शरीर मात्र हाड़ा हाड़ा के बच गे रहिथे तेन पुनः जीवित हो जथे। हाँ। अउ सुंदर भाई, हाँ, माता बेहुला अपन पति ला लेके, हाँ, पुनः अपन राज्य में आथे, हाँ, अउ आके सुंदर राज्यभार ला चलाथे। एक सती माता बेहुला, हाँ, जेन अपन सतीत्व प्रभाव से, अच्छा, भाई, हाँ, देवलोक में जाके नाच गान करके, हाँ, अपन पति के प्राण ला पुनः वापस ले। धन्य हे भाई वो महान सती माता, हाँ, बेहुला ला। हाँ। उही ला ये सुंदर भजन के कड़ी बतावत हे भाई, हाँ, अउ उही ला कहत हे। हाँ। एक नारी हे। एक नारी हे सती बेहुला, पति प्राण बर ध्यान लगाय, गोदी म लेके लाश पति के, ये गोदी म लेके लाश पति के, गंगा घाट में पहुंचे जाय। काला बतावंव मैं नारी महिमा, ये काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नइ पावय पार। काला बतावंव मैं नारी महिमा। बचन मानिन ता धोबिन के, बचन मानिन ता धोबिन के, संग पति के सुरपुर जाय, सात सुर संग राक्षसी। ये सात सुर संग राक्षसी, नाचय गावय भजन सुनाय। काला बतावंव मैं नारी महिमा, ये काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नइ पावय पार। काला बतावंव मैं नारी महिमा। सब देवता संग मनसा देवी, सब देवता संग मनसा देवी, आशीष देवय मन हरषाय, माटी के काया में प्राण समावय। ये माटी के काया में प्राण समावय, सती नारी सनमान ल पाय। काला बतावंव मैं नारी महिमा, ये काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नइ पावय पार। काला